मौसी नूणा दे के चरणों में बेटे पूर्णमल का प्रणाम। एक मिनट, एक मिनट। मेरे महल में इतना सुंदर, इतना सुशील, इतना खूबसूरत, इतना सॉलिड बॉडी वाला लड़का, अच्छा, आज से पहले मैंने कभी नहीं देखा। आप कौन हो? आपका नाम क्या है? मौसी, मेरा नाम पूर्णमल है, मेरे पिताजी का नाम सलेबान है। अच्छा। आप उनकी छोटी रानी हो, मतलब मेरी छोटी माता हो, तो मैं आपका दर्शन करके आपका आशीर्वाद लेने आया हूँ। एक मिनट, एक मिनट, होल्ड रख। अच्छा जी, नू बता, तूने मुझे क्या बोला? माँ। नहीं, माँ। अच्छा, माँ। माँ। अच्छा, तम बताओ, मैं इसकी माँ लग रही हूँ? हैं? नहीं लगती ना? पागल, तेरी माँ नहीं लगती मैं। और के लागे, मेरे बाप की बहू मेरी माँ लागे, और बुआ कह दूं तने? ना, बुआ नहीं। और? तू मुझे और कुछ कह दे। और कुछ के कह दूं? कुछ और, कुछ दिल की बात, कुछ अंदर की बात। बता, के कहूं? तू मुझे एक बार प्यार से डार्लिंग कह दे। डार्लिंग। जानेमन कह दे। रे मौसी। जानू कह दे। शर्मा ले थोड़ी बहुत, मेरी माँ है तू। माँ? हाँ। कि जिसकी कोख से जन्म लिया तू उसने कहिए माता, कि जिसकी कोख से जन्म लिया तू उसने कहिए माता, और जुल्मी जोबन कामदे मेरा ना काबू में आता। देख मौसी, तेरे जोबन ना काबू में मेरा बाप करेगा, मन्ने तू आशीर्वाद दे दे, मैं जाऊं। मैं नू कह रही हूँ, हाँ, कि पूर्णमल तुझे पति समझ लिया। अच्छा। कि पूर्णमल तुझे पति समझ लिया, माना के सत्यानाशी। हाँ। और आ बैठ, आ बैठ, तेरे पैर दबाऊं, क्योंकि तू राजा और मैं दासी। देख मौसी, मन्ने तेरे विचार ठीक नहीं लाग रहे, मैं चल्या अपने। ना, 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 ना। सुन मेरी बात, महल के अंदर आ। अच्छा। आजा, आप भी आ जाओ। Hello, hello, Sanjay. अरे आजा पूरण, प्यार करें। प्यार? प्यार। अच्छा। देख कितना प्यारा शब्द है, प्यार। ना। नहीं करे? ना। अरे आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। तू नीत डिगावे पूत पे, तू नीत डिगावे पूत पे, मन्ने मौसी क्यों लाचार करे। आजा, ना, ना, आजा, ना, ना। आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। आजा ने। हो बेटे। ओ मौसी। हो बेटे। और मुझे तो लगता है पूरण, हाँ, कि जो बात मेरे दिल में है, अच्छा। जो बात मेरे मन में है, हाँ, वही बात तेरे दिल में भी है। मेरे में क्यों? क्यों? क्योंकि देख, अपनी मौसी की गेल में कैसे ढूंगे मार मार के नाच रहा है। मौसी, कसर तू भी नहीं छोड़ रही, तू भी भिड़न नै हो रही है। अच्छा? हाँ। सुन ले मेरी बात। तेरा रूप देख के, तेरा रूप देख मेरे लगी इश्क की चोट। मैं जान गया तेरी नजरां में सै खोट। मैं जान गया तेरी नजरां में सै खोट। अरे तेरे पिता से मिलती कोन्या जोट। बेटे पे मत धरे पाप की पोट। बेटे पे मत धरे पाप की पोट। तू डूबेगी मझधार में, तू डूबेगी मझधार में। रे क्यों ढिल्ली पतवार कर। आजा, आजा, आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। ओ पूरणे, ओ पूरणे, ओ पूरणे, ओ पूरणे। ओ मौसी, ओ मौसी, ओ मौसी, ओ मौसी। आजा ने। बेटे, आम खवाऊंगी, आम। अच्छा। तूने बेचैन इतना ज्यादा किया, तूने बेचैन इतना ज्यादा किया, मैं तेरी हो गई, मैंने वादा किया। तूने बेचैन इतना ज्यादा किया, मैं तेरी हो गई, मैंने वादा किया। कुछ हुआ, नहीं हुआ? मौसी, मेरा किमी ना हो, क्यां तै दुखी है इसा तू? देख। हाँ। पूरण, ये जो दिन है, अच्छा। ये जो मौसम है, हाँ। ये जो तारीख है, फिर दोबारा नहीं आने की पागल। मौज ले लो, मौज। ना, मन्ने नहीं लेणी मौज। देख। हाँ। पागल, तेरी मेरी जोट मिलती है। अच्छा। देख, साइज देख। मौसी, साइज मेरा बाप ही देखेगा, मेरे बस की बात कोन्या। देख पूरणी। हाँ। अगर तू मेरी बात नहीं मानेगा। अच्छा। मान जा। ना। देख, मान जा। ना, कोन्या। ओ मेरी बालूशाही। ना, ना, ना। नहीं मानेगा? न्यू एक काम कर, तू किसे ईश्वर के पहरेदार ने पकड़ ले, मन्ने छोड़ दे। ना जी ना, मेरा तो दिल आ गया तुझ पे। अच्छा? हाँ। कह दे अपनी बात। सुन ले मेरी बात। हाँ। कंचन। अरे कामदेव हुआ, अरे रामदेव हुआ, कामदेव हुआ काया में प्रचंड। ओ मेरा पिता तेरी कर दे पेट में ठंड। ओ मेरा पिता तेरी कर दे पेट में ठंड। उस बुड्ढे ने मेरा जीवन कर दिया झंड। तेरा जोबन धन दिन चार में हो जा झंड। यो जोबन धन दिन चार में हो जा झंड। अच्छा। ओ फर्क पूत और यार में, ओ फर्क पूत और यार में। तू मत ना गलत विचार करे। आजा, आजा, आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। ओ मौसी। पूरण। हाँ। क्या सोचा आपने? मन्ने कुछ नहीं सोचा, मैं भाजण की सोच रहा हूँ बस। भाजण की? हाँ। देख पूरण, मैं जो तुझे बात कह रही हूँ ना, अच्छा। मान जा, फायदे में रहेगा, फायदे में, वरना तेरा बहुत बड़ा नुकसान हो जाएगा। नुकसान हो जाएगा? हाँ। क्या नुकसान हो जाएगा? पूरण, हाँ। शायद तुझे मालूम नहीं है, शायद तुझे पता नहीं है कि इस औरत के कितने रूप होते हैं। औरत के रूप? मौसी, औरत के होते हो ना हो, पर तेरे कई रूप हैं। तेरह ताली, नागण काली, नाश करण आली, भूंडे मुंह आली, घणे रूप है तेरे। मैं नू कह रही, फालतू मत बोल, वरना तेरी नाक तोड़ दूंगी। अच्छा। के फालतू मत बोल, वरना तेरी नाक तोड़ दूंगी। और अपनी भाभी से ज्यादा, अपनी मौसी से ज्यादा पंगे लेगा ना, तो तेरा नींबू सा निचोड़ दूंगी। तो एक काम कर मौसी, निचोड़ दे नींबू सा। हैं? के निचोड़ दे नींबू सा, जमा छावेगा। नींबू में रस बेशक ना हो, पर बीज जरूर पावेगा। लेकिन करूँ नहीं मैं कुछ। देख, मान जा मेरी बात। ना। अगर तू मेरी बात नहीं मानेगा ना पूरण, तो हो सकता है शायद तेरे जीवन का ये आखिरी दिन हो। मरना मंजूर है मौसी, पर मैं यो काम नहीं कर पाऊंगा। देख ले। हाँ। तेरी वो हालत हो जाएगी ना, तू घर का रहे ना घेर का। अच्छा। हाँ। कोई दिक्कत कोन्या, कह दे। नहीं मानेगा? ना। तो सुन मेरी बात। ओ तन्ने मरवा दूं, ओ तन्ने मरवा दूं रचा के झूठे फेर। मैं जाणू सूं होया तेरी या विस की बेर। मैं जाणू सूं होया तेरी या विस की बेर। इस छम्मा की तू, इस छम्मा की तू कस के घाल नकेल। गुरु अमित कहे मूंगा में न लिकड़े तेल। गुरु अमित कहे मूंगा में न लिकड़े तेल। कैलाश चंद्र रतलाम ने, कैलाश चंद्र रतलाम ने, तेरी निंदा ना संसार करे। आजा,